ओला सब झन देखे बर जाहू। अउ अमलेश एक ऐसे पर्सन है, ऐसे लइका है, जेला आप ला मिले बर ना मिलता तो ऐसे नहीं लगे कि ये कोई सुपरस्टार है, ये ऐसे लगथे कि हमर आपके बीच के लइका है। तो हमेशा आप मन अमलेश बर अपन मया दुलार रखे रहू। छत्तीसगढ़ राज्य ले बड़े खबर, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के जाने माने फिल्म डायरेक्टर मोहित साहू अउ हमर छत्तीसगढ़ के चहेता कलाकार अमलेश नायक के बीच म मनमुटाव के बाद आठे तिहार पाटन म आखिर कैसे नजर आइन? ओमन कर बीच में का मनमुटाव बात खत्म हो गइस? अब दुश्मनी ला दोस्ती में बदल लेन या फिर का बात है? खैर, ये सब छोटे बात हवे, लेकिन एकर से बड़े बात भी छुपे हवे। आखिर अमलेश नागेश के बारे में मोहित साहू हर ऐसे का बोलिस? आखिर काबर पहले बुराई फिर तारीफ, दुश्मनी ले फिर दोस्ती? एमन के फितरत है या फिर एमन के मजबूरी है? तो आखिर सच्चाई का है, तो जानो आप मन पूरा बात। खैर, आवा बढ़थन हमन खबर की तरफ। हमर छत्तीसगढ़ के चहेता कलाकार का अगर हमन बात करब, जब आठे तिहार पाटन मा ओहर एंट्री मारे रहिस, तो ओकर चहेता मन काफी उत्सुकता से मिले बर ताबड़तोड़ तरीका से वहां भीड़ जमा कर दे रहिन, जहां के अमलेश नागेश के वहां से गुजर के पार होना भी बड़ा मुश्किल हो गए रहिस। आप मन के बता दें संगवारी मन, अउ ये बात ला मैं हमेशा कहते आवत हूँ, जैसे कि हमर छत्तीसगढ़ के ब्रांड बन चुकिस हे अमलेश नागेश। जब भी एहर एंट्री मारथे, हमर छत्तीसगढ़ में कहीं भी बवाल मच जाथे। आठे तिहार मनइया मन के संख्या कम रहिस, अउ अमलेश के ओकर फैंस फॉलोइंग, ओकर चहेता मन के भीड़ भाड़ बहुत ज्यादा रहिस। आठे तिहार पाटन हमर छत्तीसगढ़ के बारहमासी तिहार मनाए जात रहिस। एकर बारे में मैं एक ठन वीडियो बना चुके हूँ, जहाँ अमलेश नागेश, मोहित साहू, अनिल सिन्हा, ऐसे कह के कई झन कलाकार मन वहाँ शामिल हैं अउ बड़े बड़े बात कर भी खुलासा होइस है। अगर आप मन वीडियो के मिस कर गए हा, आई बटन में मैं दे रहत हूँ, आप मन अभी जाके देख लो। अभी नहीं, ये वीडियो खत्म होए के बाद भी आप मन जाके देख सकत हा या फिर मोर चैनल में विजिट करके देख सकत हा। ये सब बात ले एक ठन गंभीर मुद्दा वाला बात छिटक के निकलत है, तो आप मन भी ये सब बात ला सुन लेव। जब भी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री या फिर अमलेश नागेश के बारे में वीडियो बनाओ, तो बहुत झन संगवारी मन के मिर्ची लगथे। हो सकत है ओमन मोर तरक्की या फिर मोर कारनामा ले ओमन के जलन होथे, या फिर बहुत कुछ बात भी हो सकत है। जे शख्स मन मोर काम, मोर कारनामा ले जलत है, ओमन जलते रवा। जे संगवारी मन मोके मोर साथ देना है, ओमन साथ देते रवा। अगर छोटे छोटे बात के हमन ध्यान देवे लग जान, तो हमन तो कभी आगू नहीं बढ़ पाबो। तो संगवारी मन, ये सब बात में ध्यान देना नहीं चाहिए। तो चला बढ़थन हमन अगला मुद्दा के ओर। आखिर ये चमत्कार कैसे हो गए? मोहित साहू अमलेश नागेश के बारे में पहली बार ऐसे तारीफ करत है। एकर साथ ही साथ ओकर दंदा कोडुम फिल्म के बारे में भी कुछ कुछ बात के अनाउंसमेंट करत है। तो छोटा सा वीडियो क्लिप के झलक ला आप मन भी देखो अउ जानो पूरा बात ला। आज तक के एको कनिक घमंड है, ऐसे लइका ला तो मैं बहुत पसंद भी करता हूँ। और साथे साथ एकर जो फिल्म बनात हे अभी, जो हमर जल जंगल जमीन के ऊपर बनात हे, बस्तर के ऊपर, ओला सब झन देखे बर जाहू। और अमलेश एक ऐसे पर्सन है, ऐसे लइका है, जेला आप ला मिले बर ना मिलता तो ऐसे नहीं लगे कि ये कोई सुपरस्टार है, ये ऐसे लगता है कि हमर आपके बीच के लइका है। तो हमेशा आप मन अमलेश बर अपन मया दुलार रखे रहू। और मैं एक चीज और कहना चाहता हूँ कि हमर छत्तीसगढ़ में दो दो झन बघवा है, एक अमित बघेल भैया और एक डॉक्टर अजय यादव भैया। ओकर राज में आप मन दूसरा का राज कराने देते हो, ये तो बहुत शर्म के बात है। तो मैं चाहता हूँ कि अगले बार जब भी चुनाव होही, तो हमर ये दोनों बघवा ला, हमर जतका सेनानी है, सब ला पूरा मुख्यमंत्री बनाना है, विधायक बनाना है, सांसद बनाना है। मोर पिक्चर चाहे आही चाहे मत आही, वो तो बाद के बात है, लेकिन अमित बघेल भैया, डॉक्टर अजय यादव भैया, पूरा छत्तीसगढ़ सेनानी ला आप मन के जो सेवा में छत्तीसगढ़ ला बचा के रखे है, छत्तीसगढ़ के पूरा तीज त्योहार ला बचा के रखे है, ओकर मन के साथ देना है। काबर से अगर छत्तीसगढ़ ला अगर आगे ले जाना है, तो छत्तीसगढ़ी क्रांति सेना ला लाना है। काबर कि ये पिछले 5 साल, वो भी 5 साल में हमर छत्तीसगढ़ 15 साल पीछे हो गए, हो गए ना पीछे, 15 साल पीछे हो गए। तो जब छत्तीसगढ़ी क्रांति सेना आही ना, तबे हमर छत्तीसगढ़ हा आगे बढ़ही। जल, जंगल, जमीन और हमर छत्तीसगढ़ क्रांति के सेना के पूरा पदाधिकारी हा संभाल के रखत हे। तो हमर छत्तीसगढ़ के पूरा हमर मुखिया, हमर बघवा भैया, दोनों झन ला मुख्यमंत्री, गृह मंत्री बनाना है और जतका सेनानी है, वो ला विधायक और सांसद बनाना है। हम तो कार्यकर्ता, हम नहीं कर मन के साथ। तेकर सेती हमर बात में विराम देते हुए बोलत हंव, आज आठे तिहार बर आप मन हमन ला न्योता दे, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। और पाटन के जनता मन ला पूरा प्रणाम है। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत धन्यवाद मोहित भैया, आपके बड़का सहयोग छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला मिलिस। हम ये मंच में जब जम्मो हमर कलाकार भाई बहिनी मन ला मैं सादर विदा देवत हूँ। तो आप मन कमेंट के सेक्शन में जरूर बताओ, का आप मन मोहित साहू के बात ला सुन के आप मन के मन में कुछ आपत्तिजनक कुछ बात आथे या फिर नहीं आथे? आखिर मैं बोलूं तो मोर खातिर तो आपत्तिजनक बात तो खुलबे करथे, जहां कि मोहित कुमार साहू हर अमलेश नागेश के बारे में कई बार बुराई भी करिस, ओकर छवि ला भी नीचे गिराए के कोशिश करिस। हमन ये वक्त ला कैसे आखिर भूल सकथन? हालांकि पब्लिक, दर्शक अउ जनता मन के भरोसा दिलाना ये आम बात हवे, ये आसानी से बात हवे। जब कुछ बड़े बात हो जाही तो सोशल मीडिया के हैंडल में ओमन बड़े बड़े बात ला अनाउंसमेंट करही। वही बात जब सुलझ जाही, बस मनमुटाव खत्म हो जाही, तो ओमन चुपचाप रह जाही। जैसे कि बड़े कुछ त्योहार या फिर कुछ इवेंट होए वाला है, वो सब मौका के इंतजार करत रथे अउ दुश्मनी हर दोस्ती में बदल गिस, ऐसे माने जाथे। छत्तीसगढ़ राज्य हर कोना, हर जिला के सही खबर के ठिकाना तो सीजी के खबरी ला अभी सब्सक्राइब कर लेवा। अउ जी हाँ, अगर आप मन के वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर देवा, चैनल में नवा विजिट करे हा तो सब्सक्राइब कर लेवा। बहुत जल्दी मिलबो हमन एगो नवा खबर के साथ, तब तक ले अपन छोटे भाई समझ के अपन मया दुलार बना के रखू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।